साईं मुंहिंजा एहसास आशना दिलनि लाइ लफ़्ज़नि जी ख़ुशबू जज़्बनि जा गुलाब सैयद दीदार शाह जो भलोड़ नज़म। ख़बर आ कोन कूंजनि जी पतो आ कोन ताड़नि जो डिघो पंदा गुलाबनि जे अञा पेरनि उघाड़नि जो। न नीरी नाच वारीअ ते नगर जे मोर आ ओढी न का अजरक बहारुनि जी खिली बंबोर आ ओढी। रुगो बस इश्क आ जातो रुठल ख़ुशबू पुराणीअ खे पुराणो साल आ जानम वञी पहुतो पुॼाणीअ खे। चढ़ियला धूड़ चूड़नि ते कराइनि में कंगण मेरा सितारनि हेठि सांझी अजे अञा आहिनि अङण मेरा। न आहिनि गुल चोटिन में अबाला वार कारा आहिनि छॾियल अध में चुमीअ जहिड़ा उतर मुद जा निज़ारा आहिनि। कफ़न ओढियल उदासनि जो लॻे थो हर कहाणीअ खे पुराणो साल आ जानम वञी पहुतो पुॼाणीअ खे। पखी परदेस खां आयल विछोड़नि जी कथा आहिनि के नावल जी पुॼाणीअ जा समुंड ते सिज लथा आहिनि। अकेलियूं हिन मोहाणनि जूं निगाहूं खोड़ घाटनि ते उहो घोड़ो उहो साटी लभे थो कोन वाटुनि ते। पतो हो इश्क जंहिंजे जो मछारी डंड जे पाणीअ खे पुराणो साल आ जानम वञी पहुतो पुॼाणीअ खे पुराणो साल आ जानम वञी पहुतो पुॼाणीअ खे।